बाबू, मन्नै बतांदे हाणी भी शर्म आवै ही बे। उनकी छवि आंख में दिखण लागी, सेम श्याम की शक्ल, उन्ने जिसी है। गुंजन, आए, नू कद लग रहोगी? बेटी, मेरा बेटा नै 6 महीने हो गए गए, तू अपणे घर नै भी ना गई है। बेटी, अपणे बारे में सोच ले किमे। के सोचूं माँ, यो घर छोड़ के जाण नै जी कोनी करता। इसमें यादें हैं उनकी। अर घरां चली गई तो घर खाण नै होगा मन्नै। अरे कम तै कम तम तो दिखो माँ। और मन्नै कुछ कोनी चाहिए माँ, और कुछ कोनी चाहिए। लाडो, आए, इतनी छोटी सी उम्र में तन्नै इतना बड्डा दुख देख लिया। बेटी, जब मेरी मानै ना, तो अपणे घरां चली जा अर दूसरा ब्याह कर ले। ना माँ, मैं कित्ते कोनी जाऊं। जब ताईं मेरे शरीर में सांस है ना, मैं ये घर नै छोड़ के कोनी जाऊं। तू मेरै ऊं धक्के मार दे, पर माँ मन्नै जाण की मत ना कहवै। बेटा, भेजणा तो मैं भी ना चाहूँ थी तन्नै, फेर राम नै इसा दिन दिखा दिया, के करूँ? अर लाडो, तन्नै नू कोनी बेरा, अकेली लुगाई का तो झाड़ झाड़ बैरी होवै है। या पहाड़ जिसी जिंदगी क्यूकर काटेगी अकेली? कट जाएगी माँ, थारे चरणां में रह के नै अर थारी सेवा करके नै माँ, मेरी जिंदगी कट जाएगी। और मन्नै के चाहिए माँ? इब आड़े तै भी चली गई मैं, अर आगे बेकार मिल गया तो मैं उसका के करूंगी? बेटी, हम तो कोए दिन के मेहमान हां, आए, सारी उम्र थोड़ी बैठे रहेंगे। के बेरा भगवान नै कितनी एक सांस दे राखी है, फेर बाद में तन्नै कौन संभालेगा? गुंजन, माँ सही कहवै है, तन्नै दूसरा ब्याह कर लेणा चाहिए। क्यूकर तेरी जिंदगी कटेगी? कट जाएगी। मन्नै कुछ कोनी चाहिए। अर तम मन्नै क्यों बार बार मैं के बात कह रहे हो, ब्याह कर ले, ब्याह कर ले? के बिना आदमी की जिंदगी कोन्या कटती? जरूरी है कि मैं ब्याह करूंगी, कि मैं किसी के सहारे खड़ी हूँ? माँ, मैं छोटी मोटी नौकरी कर लूंगी तो, पर मन्नै घर जाण की मत ना कहो। मैं नाट गई अपणे घर क्यां तै भी कि मैं कोनी आऊँ। माँ, बार बार मत ना कहो, कह दी ना मन्नै, मैं कोनी जाऊँ। बेटा, तू म्हारे पे बोझ कोनी। हम तेरी भलाई खातर कहवां हां। तू सुण तो एक बार बात नै, बिना आदमी के कोई ना जीण दे तन्नै। कोई बात नहीं। ताने दे दे मार देंगे। माँ, समझाओ इसनै। गुंजन। कोनी समझै बेटी या, कितना समझाऊं हूँ, मानती ही कोनी। मेरी सलाह तो या है चाचा। आपां पाइप दाब ल्यावां तो सही रहवांगे। भाई देख, जमीन इतनी ले ली, इब 70 किल्ले ले रखे हैं, तो खाळां में तो काम कोनी चालै, पाइप तो दाबणे पड़ेंगे। इब नू है, वो पीछे से पाणी लगावां थे, वो उसका बीयरिंग टूट गया, सारा ए तोड़ै चाल पड़्या। इब जब पाइप दाब के ल्यावांगे ना, 1% भी तो पाणी खराब कोनी होगा। सीधा अपणा खेत में आके लिकड़ेगा। ठीक सै। एक बार खर्चा लागणा है, सदा खातर सही हो जावांगे। हाँ, नहीं, कोई बात नहीं, फेर दाब लेंगे आपां। हाँ? फिर ठीक सै, तू एक काम कर, बाजार में जाके अर वो बढ़िया कंपनी वाले पाइप देख आइए भाई। मन्नै ना सारा सौदा देख राख्या है, बस आप मेरे गेल चाल पड़ियो। एक बार पेमेंट की बात कर आवांगे उन तै। अरे छोरे, कमाल कर दिया, मेरी चालण की जरूरत के सै, मन्नै तेरे पे भरोसा सै। चाचा नू कह्या करै, बड्डा स्याणा अगर सेती होगा ना, तो सारे काम सूथरे ढाळ निपट जांगे। भाई, देख ले, ऊं तो कोई जरूरत तो सै कोन्या, तू कहेगा तो चाल पड़ूंगा। बस तो एक दिन का शेड्यूल बिठा ल्यो, चाल पड़ांगे। अर सेती सेती उसका टोका आळा काम भी करवा ल्यावांगे उस दिन। अरे सोमबीर, इस टोके टाके में के धरया है? ये भी छोटी मोटी चीजां नै याद मत करै, बड्डी सोच्या कर। आइसर का इंजन धरवा दे, बड्डा जमींदार है, बड्डी सोच तै होगा। Our new कुछ कुछ करांगे तो कितना जमींदारा होगा। देख, इसे बात खातर कहूँ मैं आपनै, मेरे सेती चाल पड़ियो, एक आधी ज्ञान की बात बताओगे। अच्छा, ठीक सै। चाय। ए, चाय ले आई, बढ़िया। सही है, तो बस आइसर आळा कड़ै पूछ राख्या आपने? या पूछने के, मैं देख रख्या है, एक बार तू नजर मां काढ लिए, मत रहिए। बस तो सही चालता हुआ तो लिया हुआ है, अपने के दिक्कत सै। और के? किमे तेल भी बचेगा, यो तो घणा और खावै है, 1 घंटा कम तै कम 2.5 लीटर खा ज्या है। जब तो कहूँ हूँ भाई, बड्डा जमींदारा करांगे तो बड्डी सोच तै काम चलेगा। ठीक सै, our new करिए। मैं तो न्यू कहूँ सूं, ट्रैक्टर भी एक देख ले ठीक ढंग का। ट्रैक्टर तो मैं न्यू सोच रहा हूँ चाचा, इसका बलबीर आला ठीक रहेगा। न्यू है, गरीब आदमी है, अपने सेती सेती इसका भी काम चल ही जाएगा। इब कितनी की चीज़ां पे हैंडल करांगे? भाई, एक बात बता, ठीक सै, आदमी गरीब सै, पर बिराणे ट्रैक्टर तै काम चलावांगे तो मुश्किल में आ जाएगी। मुश्किल के मां चाहिए चाचा, अगला तो न्यू कहे, यो ट्रैक्टर मेरा कोनी भाई, थारा है, तो हम जिस टाइम कहोगे मैं तो उसे टाइम ले आऊँगा भाई। किमे गड़बड़ होगी तो तमने ठीक करवाणी है, और ठीक चलेगा तो वह मेरा चाल ही है। इब इतनी बात कह दी चाचा, इसका बावजूद के सोचा थी। चल कोई ना। धर दे ने इस फोन ने, इसमें माथा मारे जागा के? मैं भी बैठी हूँ, मेरे कन्ने भी देख लिया कर। और किसका देखण आ रहा हूँ, तेरे कानी देखूँ। यो फोन फिर मैंने वो आड़े ठा के धर दिया। या देख, अपनी ये फोटो होगी। चल ठीक सै, छोड़, न्यू बता, मैंने तेरे तै चप्पल मंगाई थी, लेके आया? अरे यार, मेरे याद कोनी रही। अर तू एक जोड़ी चप्पलां की बात करे, मैं पूरी अलवारी भर की लाण नै हो रहा हूँ तेरे खातर। एक जोड़ी तो आई कोनी, ये इतनी बड़ी बड़ी बात मारे मतना मेरे आगे। बड्डी बड्डी कोनी, तू देख लिए, मैं पूरी अलवारी ठा ल्याऊंगा एक दिन। तू तो अपने घर के की संभाल कर ले, मेरी कित संभाल करे था तू, ना तो एक कहे में चप्पल आ जावे मेरी। अरे, तो घर का की भी मन्ने सोचनी पड़ेगी। पहले तो भाई था, वो भी भगवान ने छीन लिया। इब और कौन सोचेगा घर के बारे में? मन्ने तो सोचनी पड़ेगी। मैं मानू जाना, सारा बोझ तेरे पे है। फिर भाई साहब के जाए पाछे यो सारा घर इस तरह सुन्ना सुन्ना हो रहा है। बाबू मन्ने एकला रोता देख्या है। इब तू ये बता, जिसकी जवानी में औलाद खो जावे है, माँ बाप का के जीना रह जावे है फिर? अर माँ भी जीजी ने बहुत समझावे है कि बेबे दूसरा ब्याह कर ले, तेरी जिंदगी कितनी होई है इबे। अर देख ना, पूरी जिंदगी वा क्यूकर काटेगी, पहाड़ जिसी जिंदगी पड़ी है उसके धोरे जाना। बात तो तू भी ठीक कहो, पर न्यू बता, मैं किस तरह समझा सकूं भाभी ने? के तो तू समझा अर के माँ समझावेगी। श्याणा, मैंने अर माँ ने बहुत समझाई है, समझती तो कोन्या जीजी। एक काम करां, उनके घर क्यां तै बात करके देखां। हाँ यार, या बात तो मन्ने भी सोची थी, पर मैं इस बारे में बाबू तै बात करके देखूंगा आज। हाँ, बाबू तै भी बात करनी जरूरी है। चाचा। सॉरी भाभी। कोई बात नहीं। चाचा कित सै? वो तो किसी काम पे जा रहे हैं। आ जाओ, बैठ जाओ। ना, चाची हो घरां? वो प्लाट में जा रही हैं। अच्छा, तो आओ तो न्यू कह दिए, न्यू कह सोमबीर आया था। अच्छा। हाँ, और सॉरी, मन्ने देख्या कोनी था, हैं? कोई बात नहीं। बुरा ना मानियो, और मेरी इसी कोई भावना कोनी थी, मैं चाचा ने मिलण आया था और वो गलती तै आप टकरा गया। कई बारी ना, जो हो ना, वो अच्छे खातर हो है। आप न्यू सॉरी ना बोलो, और गलती तो मेरी है, मन्ने ध्यान कोनी दिया, नीचे मुंह करके चालू थी, अर इब पड़ जाऊँ। वो तो शुक्र है मैं आपने बचा ली। हाँ, कोई ना, ठीक है जी, मैं चालूँ। फिर चाय पानी तो पी लो। हाँ, चाय पानी फिर कोई पी लेंगे, जो चाचा हुआ घरां। इब तो कोई कोनी घरां। आ जाओ ना, आप तो बेफालतू बुरा मानो। ना जी, मन्ने ठीक कोनी लगता। मेरे तो माँ बाबू के कहेंगे कि वो घर आया था, बिना खुआए पियाए भेज दिया। आ जाओ अंदर। ना जी, इसा मन्ने कुछ खाना भी कोनी, और घर तै खा के आया था मैं, और चाय की तो इसी बात सै, गर्मी हो रही है तो ठीक भी कोनी रहंदी चाय। हाँ, तो नींबू पानी पी लो, वो बना दूँ हूँ। नहीं, ना जी, नींबू पानी भी कोनी पीना। आप तो बेफालतू सोच विचार। ना जी, वो डॉक्टर ने नाट राखी, वो दवाई लेऊँ मैं, तो खट्टा पीछे ने तो इस तरह हटे जणू तो मैं चिड़चिड़ी भरूँ। ना, वो बात कोनी। ओहो, भाभी देवर का तो मजाक चलता रहे, इतना घबराओ मत ना, आ जाओ। ना जी, देखो, नाता तो थोड़ा बड़ा है मेरा, लेकिन फिर भी आपने भाभी कहूँ। ठीक। ठीक है जी, राम राम। आए माँ। हाँ। गाम में तो किमे घणी वार करे, घणा हो गया था के? ओ रे, टाइम लाग गया और फिर मैं बैठ भी गई, वा तेरी चाची मिल गई थी। अच्छा, कौन सी? वा कोनी है के, बीरमती? हाँ, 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 सही कहो। वा एक बार और घर में आई थी शाम को, कहती मम्मी ने भेजी है। हाँ, उसकी छोरी आ रही थी, जब बात कर रही थी, बोली, "के देना चाहिए?" मैं कहा, "भी दे दिए, इतनी ती और कर दिए, अर एक टूम बनवा दिए इसकी।" के छोरा होया के? और? शुक्र है भगवान का, भाग खुल गए। और? ना तो सुन ताने दिया करते कि बालक ना होते। घर खुल गया उनका। हाँ, अच्छे से। दिए लाग गए, और क्या चाहिए? माँ, वो एक सोमबीर नाम का छोरा आया था। हाँ, वो तेरा देवर लागे है। अच्छा, अच्छा। हाँ। माँ, शर्मीला तो बहुत था, मुँह तो बोल के राजी ना था। भाजो भाज हो रहा, मैं जाऊँ, मैं जाऊँ। मैं न्यू कहूँ थी, पहले चाचा चाची ने तो आ लेण दे। ए, उसने न्यू बेरा ना, जब चाचा चाची घर ने कोनी, तो फिर के करेगा रुक के ना? अच्छा कोनी लागे ना, बहुत ईमानदार छोरा है वो। फिर माँ, है कौन से गाम का? अपने गाम का ही है। तू तो के जाणे, तेरे आगे तो पहली बार आया है और अपनी ही कास्ट का है। अच्छा माँ। अर तन्ने एक और बात बता दूं, तेरे बाबू ने अर उस छोरा ने कट्ठे किल्ले ले राखे हैं। अर इब तो न्यूए आ जावेगा वो रोज। चलो बढ़िया माँ, न्यू कहा करे, हाथ ना हाथ धोया करे। आदमी आदमी के धोरे नहीं आओगा तो और कौन आओगा? और के, मैं तो कहूँ बढ़िया काम चल जाए इनका। सही कहूँ। परिवार में एकता होनी बहुत जरूरी है। सही है माँ, रोज दर्शन हो जाए। के कहो तू? मेरा मतलब माँ, साथ मिलकर काम करेंगे ना, तो काम दुगना बढ़िया करे। और के, ये आजकल के बालक हैं, और तन्ने बेरा है, ये बहुत आगे बढ़ रहे हैं, इनकी सोच तो ना बहुत आगे तक जा रही है, तो बढ़िया ही काम चल लेगा इनका। बालक तो बढ़िया था ना, शरीफ सुधा, क्या गैल बहन भी। और मेरे कन तो आँख ठा के ना देखा था, नीचे मुँह रखा। ये शुरू ते ही इसा है, बहुत बढ़िया संस्कार दे रखे इसके माँ बाप ने। अच्छा। हाँ। फिर एक चीज का तो फायदा हो गया माँ। के? बाबू अकेला परेशान हो रहा करता, ये मिलजुल के काम कर लेंगे, काम का काम बढ़ जाएगा और रुपये के रुपये। और बहुत सारा होगा इस छोरा का। सही कहा। और घर ने भी कोई काम हो जाए ना, तो ये छोरा करे है, बाहर ने तो करे ही करे। हाँ माँ, सही कहे, एक काम ने भी कोनी नाटता। ये सारी बात ठीक से, पर तू उसकी इतनी इंक्वायरी क्यों ले है? ए माँ, घर में कोई भी माणस आओ ना, तो उसकी जांच पड़ताल करनी चाहिए। इब बेरा नी किसा आ जा, न्यू तो बेरा पाटना चाहिए हमने कि म्हारे घर में कोई आदमी आओ ठीक से ना। हाँ, बेरा पाट गया, तू बहुत समझदार है। ले इब पानी पुनी पिया दे, कितनी देर होगी, देख गर्मी हो रही है। ले आऊँ माँ, नींबू पानी ले आऊँ। लिया। हे राम जी, इन्वर्टर भी लगवाना ही पड़ेगा। ले, पानी घाल दूंगी इसमें, तार भी लाग रहा है। माँ, के करे है? ये पानी घालूं थी कूलर में। पानी तो मैं घाल दूंगी, तू काम ना करे कर, मेरे तो बता दिया कर जो काम करना हो। एक काम की तो छोड़, आज खुश क्यूकर हो रही है तू? माँ, मेरा भाई सरकारी नौकरी लाग गया। अच्छा है, वो मोनू जो कोर्स करे था? हाँ माँ। क्या में लाग गया फिर? माँ, पुलिस में लाग गया वो। ए, बहुत अच्छी बात। मैं तो कहूँ भगवान है ना, इसी सबकी सुने। और माँ, कितनी तैयारी करी थी उसने, फिर बस इब की बार तो भगवान ने सुन ए ली। बढ़िया है, छोरा कामयाब हो गया। अरे, अच्छी तरह ब्याह हो जाएगा, बढ़िया बहू आ जाएगी। हैं? बस माँ, इब तो या आस रह रही है, सरकारी नौकरी की आस थी कि वो भी लाग गया। अरे बस ब्याह करने की सोच रहे हैं, मन्ने भी बुलावे थे वे, इब तो बस मैं नए नए सूट सिमाऊंगी। बढ़िया है, मैं तो कहूँ जाइए। और नू भी सुनी है, थारा सवामणी लगावे हैं। हाँ माँ, बुलाने की कहवे थे वे, सबने चलना पड़ेगा इब की बार तो। सारे चलांगे, खुशी में तो जाना चाहिए। वो देख, पानी आ रहा है, नू कर टंकी भर दे, और मैं यो कूलर भर दूँ हूँ। वो छोरा आओगा ना कुलदीप, नहाओगा। आए माँ, बाजार में वे पोस्टर से भी आने लग गए, जिससे पानी गर्म ना हुआ टंकी का, वे मंगवा लियो एक बार। यो थमने बेरा है, कित मिलेंगे और कह के आओगे, कह दूंगी कुलदीप ने, लिया होगा और लगा देगा। इब तो तू पानी भर ले। हाँ, भर लियो ना, फिर नू कहेगा गर्म पानी है ऊपर, नहाया भी ना जाएगा उस पे। भाई, गर्मी में दुखी होता हुआ आओगा छोरा। चाचा, चाची। नमस्ते। नमस्ते। वो चाचा कोनी दिखता? वो तो बाजार में जा रहे हैं। कोई काम था? ना, काम तो क्या था, कोई ना, फेर आऊंगा, फेर बात करूंगा। एक मिनट, आओ हो जाओ हो, अर मेरे तै बोलते भी कोना। बोलण तो लग रहा जी, और कुकर बोल्या करे। मन्नै आप तै कुछ बात कहणी थी। हाँ, कहो, मेरे लायक कोई काम हो तो बताओ, मैं कर दूंगा। आप मन्नै जब तै देखे हो ना, पहली नजर में दिल में घर कर गए। आप मन्नै पसंद हो के? देखो जी, वो पसंद तो हो। साची में? हाँ, लेकिन यो हो कोनी सकै ना, क्योंकि मैं कित अर आप कित। मैं बताऊं कित सूं? आपके दिल में। वो घर की कित जा रही है जी अपने? सारे बाहर जा रहे हैं। फिर ठीक है। फिर आप इतने डर क्यों रहे हो? मैं बाद में आऊँ फिर। बाद का नाम लेके तो आप तीन-चार दिन में आओगे। आपनै न्यू बेरा है, मेरी आंखें तरस जा आपनै देखण खातर। क्यों? इतने साल हो गए मेरी जिंदगी में खुशी आए, जब तै मन्नै वो छोड़ के गए हैं, मेरा दिल कित्ते कोनी लागता। पर जब तै आप देखे हो ना, उनकी छवि आंख में दिखण लागी। सेम शानू शकल, उन्हीं जिसी है। वो अदा शरमाण की, उसे बाल, नैन नक्श भी उन्हीं जिसा है। लेकिन मैं वो कोनी जो आप समझो। सोमबीर। हाँ भाई। तू आड़ै रात नै के करै है? ना। सब्जी लेण आया। ना, वो फाइल लेणा था। अर माँ कित जा रही है? घेर कान्नी जा रही है। ठीक है जी, मैं चलूँ, हैं? ओ भाई, रुक, कित जा है? वो और काम देखणे हैं, तो घरां काम थोड़ा। घरां काम? हाँ, यो फाइल खातर आया था। जाओ। यो सब्जी की का, तू किमे, के चाल रहा है यो? ना, आज इनके घर सब्जी भी ना बणी थी और फाइल तो अपणे चाचा तै लेण आया था। भाभी, सच सच बता, थारे बीच में चाल के रहा है? मैं इतना बाळक भी कोनी जो समझ ना पाऊं किमे। देवर, तू बेफालतू बात का बतंगड़ बनाण लाग रहा है। इसी कोई बात कोन्या। साची में काम आया था, मेरा इससे कोई लेणा देणा कोन्या, जिसा तू समझ रहा है। हाँ भाई, इसा कोई बात कोनी। तन्नै बेरा मैं किसा आदमी हूँ, अर मैं तो आया ही कोनी करूँ, बस वो काम जरूरी था तो आ गया चाचा तै मिलण। चाचा था कोनी, भाभी थी, तो मैं आड़ै खड़ा हो गया, इतनी देर में तू आ गया। बस यही बात है, तेरै होगी थोड़ी गलतफहमी, पर मेरे भाई गलतफहमी नै दूर कर ले। ठीक है, मैं चलूँ, हैं? हाँ, जाओ। मैं न्यू कहूँ थी आप तै, वो बलबीर है ना, उसकी छोरी का ब्याह है परसों, तो कन्यादान में के घालूं? अरे, के घालना है कन्यादान में? किमे देख लिए, 1000-1100 रुपये घाल दिए, एक आधा कोई सूट साट कर दिए। मैं न्यू सोचूं थी, एक जोड़ी पाजेब भी बनवा दूं। भाई, देख ले, छोरी का मामला है, वो तो अच्छी ए बात सै, कर दिए, के दिक्कत सै? न्यू है, जितना हाथ तै छूट जा, बढ़िया है। कोई बात ना, कर दिए। और के। बाबू। हाँ। तन्नै ना घर में सांप पाल राख्या है। के कहण लाग रहा है? सांप पाल राख्या है? हाँ, ठीक कहण लाग रहा हूँ मैं। क्यां का सांप पाल राख्या है? तीसरे दिन वो चक्कर काटण लाग रहा, तन्नै बेरा कोनी। अरे किसका जिक्र करे है तू? खुल के बोल ना। जब घर का नाश हो जाएगा ना, जिब थमनै बेरा लाग जाएगा। तेरा दिमाग खराब सै के? क्यां का नाश हो जाएगा? किसका जिक्र करण लाग रहा है? के सै, किमे खोल के बता। अरे उसने वे किल्ले भी न्यूए दे रखे हैं, बोण बाण खातर। दिमाग खराब हो लिया के? बतावे कोनी खुल के ना, किसका नाम लेण लाग रहा है तू, न्यू तो बता दे। काल वो रंगे हाथ पकड़ा मन्नै घर नै, वो तेरा पार्टनर है, सोमबीर है। के कहण लाग रहा तू? सोमबीर? के कर दिया उसने? थारे जाए पाछे वो के के गुल खिला, बेरा होगा थमनै। किसका जिक्र कर रहा तू? वो सोमबीर और मेरी भाभी। अरे दिमाग खराब सै, हैं? अरे वो ठीक ठाक घर नै आण लाग रहा, और उसकी तो सारा गाम कोए उल्टा कह दे जब ना मानूं। सोमबीर और मेरी भाभी। अरे, अरे गोबर भर गया इसके दिमाग में। बाबू, मन्ने बतांदे हाणी भी शर्म आवै ही बे, के बताऊं मैं? बहुड़िया के बारे में कोई भी गलत सलत शब्द नहीं कह देगा, समझ गया? हमने अच्छी ढाला बेरा सै म्हारी बहुड़िया किसी सै। हमने पूरा विश्वास है दोनों पे, के बोलण लाग रहा है तू? माँ, तन्ने तेरे जाम्योड़े पे तो विश्वास कोनी, अर उन पर बड़ा विश्वास है। तू इस मुंह ने बंद कर ले अर भीतर नै हो ले जा। बोलण लाग गया चप्पर चप्पर। बेरा ना किसका भुखाया हांडै है यो। तू एक काम कर, इस बात का बेरा पाड़, छोरा ठीक कह सै, गलत कह सै। बैठ जाओ थम भी। अरे के बैठ जाए, कोई बैठण की बात रहगी? तो चिंता वाली बात कर दी। स्याणा। अर जै बात सही पाई तो म्हारी के इज्जत रहेगी भाई? गुंजन, एक बात बता, कुलदीप जो बात कहण लाग रहा है, वा सही है के? हाँ माँ, या बात सच है। तो बेटा, हमने ही बता देते, न्यू अच्छा थोड़ी लागे है। गैल तो वो आवे, तन्ने बेरा है कुलदीप कितना छोह में आ रहा था। माँ, मन्ने ना बेरा था, मन्ने तो सोच राखी थी कि उनके सिवा मैं किसे कानी नजर ठा के भी नहीं देखूंगी। पर माँ, उन्हें देखते ही मन्ने उनते प्यार हो गया। वो सेम शक्ल है उनकी, जिसी उनकी थी। न्यूए चालना, न्यूए बोलना। माँ, मेरे तै गलती होगी, अर आगे तै मैं ना मिलूं, अर ना मैं उसतै बात करूं। मन्ने बेरा है माँ, थारी इज्जत के ऊपर बात आवैगी, अर थारी के माँ, इज्जत पर बात तो मेरे भी आवैगी अर मेरे माँ बाप के ऊपर भी। मेरे तै गलती होगी माँ, बहुत बड़ी गलती होगी माँ। गुंजन बेटी, रोवै ना, गलती तेरी कोनी, ठीक? अर इब तू आराम तै रह, हम जाणां, म्हारा काम जाणे, हमने के करना है। माँ, दोबारा गलती कोनी करूँ माँ, मैं घरां कोनी जाऊँ माँ, माँ मन्ने घरां ना भेजिए। लाडो, मैं तन्ने कित्ते कोनी भेजूं, अपने ही धोरे राखूंगी। बस कर ले अपना काम। मेरे तो यो के हो गया? जो गलती नहीं करनी चाहिए थी, मन्ने वा गलती कर दी। इब तो माँ पक्का मन्ने आड़े तै भेज देगी। बेरा मन्ने, हे भगवान, कितना बड़ा पाप हो गया मेरे तै। के इलाज करां फिर? मैं तो न्यू ए कहूंगी, देखो, इन दोनों के मन मिले हैं आपस में, तो इनका ब्याह करवा दियो। आपां न्यू सोचांगे, हमने अपनी बेटी ब्याह दी। स्याणी, तेरी सोच तो ठीक सै, पर थोड़ा सा समाज तै डर लाग्गै है। गाम गुआंढ के कहेगा? के कहेगा समाज? समाज हमने खाण ने थोड़ी दे के जा है। अर छोरा अपना परिवार का ही है, बढ़िया परिवार है, पूरा विश्वास है छोरा पे, लायक छोरा है, बताओ के कमी है उसमें? अर आज लग अपना घर में रहा करते, काल उस घर में रह लेगी। स्याणी, बात तो ठीक कहे तू, पर के करां बस। देखां, मैं इस तरह की बात सै तो उनके परिवार तै बात करके देख ल्यूं। जै राजी रजा हो जा तो तेरे आली बात सै, हम तो अपने घर तै बेटी की विदाई कर देंगे। इस तै बड़ा धर्म के होगा? न्यू कहा करें, अपनी सगी बेटी कोन्या तो भाई म्हारी धर्म की बेटी होगी। अर सारी उम्र पड़ी है, मैं भी सोचूं हूँ अक भाई किस तरह जीवन काटेगी, सहारा तो चाहिए। बिल्कुल चाहिए है। आपां आज बैठे हाँ, काल ने मर जाएंगे, फिर कौन संभालेगा इसने? किसका सहारा रहोगी? बालक चेलक भी कोनी, जो दिन कट जाए इसके। ठीक है, तन्ने मेरे ते बहुत अच्छी बात बताई। या देखां, मैं उनके परिवार में बात करके देखूं। हैं? जल्दी करियो।